बाल के ना बड़ा एक राज है, ये है, लोकेश देवांगन का अगर बाल ही नहीं है तो लोकेश देवांगन है ही नहीं। पहला एल्बम से का तैं जादू करे से बिल्कुल मोला मेहनताना मिले रहिस हे, और वो मेहनताना रहिस हे, जहाँ तक मोला याद है, काफ़ी लंबा समय हो गए, जी। 1000 रुपया। जी। एक पिक्चर करे रहे हूँ जागो रे, जे आज तक रिलीज भी नहीं होए हे, ठीक है। सर, रोकना चाहत हूँ। एक दर्शक हमन ला कमेंट्स करे हवय। सब झन, जितना भी हीरो हीरोइन रहिस ना, सब झन के साथ अच्छा दोस्ती रहिस हे। जी। मतलब हीरो में अगर मैं कहूँ तो करण खान से बहुत अच्छा दोस्ती रहिस हे, जी। अनुज संग बहुत अच्छा दोस्ती रहिस हे, जी। ठीक है, प्रकाश अवस्थी संग अच्छा दोस्ती रहिस हे, जी। सब झन के साथ। हीरोइन में शोभिता के साथ बहुत अच्छा, मतलब एक, चूंकि एल्बम के पहली से हमन एक दूसरा ल जानत रहेन, जी, जी। तो ओकर साथ अच्छा दोस्ती रहिस हे, जी। ओकर साथ गाना भी बहुत करे हूँ। जी। शिखा चिदम्बरे के साथ भी बहुत सारा गाना करे हूँ, तो सब झन के साथ। और डायरेक्टर मन के साथ तो अउ ज़्यादा घनिष्ठता रहा है। जी। अब का है, कलाकार लालची होथे, हैं, को-आर्टिस्ट तो काम नहीं देवय, जी, काम कौन देथे? डायरेक्टर, प्रोड्यूसर मन ह। जी, जी। तो एक ज़्यादा मोर दोस्ती ना प्रोड्यूसर डायरेक्टर मन साथ रहा है, जी, जी। काबर कि काम ओकरे से मिलना है। बिल्कुल, बिल्कुल। देखे न संगी बादर म चंदा ह लुका गे, तोर मोर मया देख वहू ह लजा गे। हमन अब जानना चाहबो, आप मन गाना सुनाए दर्शक मन ला, और दर्शक मन ला वाकई में बहुत अच्छा लगिस होही। जब आप मन अब फिल्म लाइन में जुड़ चुके हो, आप मन ला एक एल्बम मिलिस, फिल्म की भी तैयारी करत रहे हो, तो कैसे आप मेंटेन करत रहे हो और ये फिल्म लाइन ला और बाकी जो अलग से आपके लाइफ रहिस हे, तो फिल्म लाइन में आए के बाद में थोड़ा सा दिक्कत परेशानी रहिथे लोगन मन ला, तो आप वो दौर में कैसे मेंटेन करत रहे हो आप ला? का होइस, का तैं जादू करे मिले के बाद ना, मैं तो ओला केवल अइसने ही करे रहे हूँ कि चलो यार, एक एल्बम करना है। मोर मेन उद्देश्य तो अभी रहिस हे कि पिक्चर करना है, जी। कि अभी लोरिक चंदा फिल्म बनने वाला है, जी। और लोरिक चंदा फिल्म के हीरो बनहूँ और फुल बजट, वो जमाना में 1 करोड़ के बजट चल दे रहिस हे, वो जमाना में सोचो। जी, जी। तो ऐसे लग रहिस कि अब बड़े हीरो बनने वाला हूँ और बड़े सेट के साथ शूट होने वाला है, जी। तो चलो का तैं जादू करे तो टाइम पास के रूप में करत हूँ। जी, जी। पर किस्मत यही किथे कि लोरिक चंदा फिल्म ह नहीं बनिस, जी। लेकिन लोरिक चंदा की वजह से मैं ह जो तैयारी करे रहे हूँ, तेकर फायदा मिल गया मोला एल्बम वगैरह में। जी, जी। और का तैं जादू करे जो गाना हरे ना, ओला करे, ओकर बाद ना ऐसे होइस, अतना गाना के ऑफर, जी। अतना गाना के ऑफर, और वो समय ना, वो समय के सबसे महंगा हीरो हो गए रहे हूँ मैं। जी। मतलब एल्बम में जितना पैसा मैं लेत रहे हूँ, हालांकि बहुत ज़्यादा नहीं लेत रहे हूँ, जी, जी। थोड़ा चिल्हरे टाइप के लेत रहे हूँ, पर जितना भी लेत रहे हूँ ना, वो सबसे ज़्यादा लेवत रहे हूँ। जी, जी। तो अब कैसे मेंटेन करें, कोई बातें नहीं। अगले 7-8 साल तो ना सपना की तरह निकलिस, जी। एकदम सपना। जी। अरे वाह यार, आज सुबह तैयार होना है, बढ़िया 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 ड्रेस पहनना है, ये आज ये एल्बम है, डायरी मेंटेन करो, काली जो एदे ल डेट दे हूँ, हाँ। परन दिन ओदे ल डेट दे हूँ, फिर ओकर बाद ओकर साथ करना है, फिर ओकर साथ करना है, जी, जी। और रोज शूटिंग, रोज शाम के पैसा पकड़ के आथन, तो मेंटेन करे के बातें नहीं से, जिंदगी बहुत अच्छा चलत रहिस हे, जी। बहुत मजा आइस हे, बहुत ऐसे जिंदगी जिए हूँ जेकर कल्पना करना भी थोड़ा सा मुश्किल है, जी। बहुत अच्छा लाइफ। पहला जो एल्बम आपके रहिस हे, ओमे से आप ला मेहनताना मिलिस हे कि अउ कोई दूसरा एल्बम से मेहनताना मिलिस हे, और वो कतका मिलिस हे? हाँ, पहला एल्बम से का तैं जादू करे से बिल्कुल मोला मेहनताना मिले रहिस हे, जी। और वो मेहनताना रहिस हे, जहाँ तक मोला याद है, काफ़ी लंबा समय हो गए, जी। 1000 रुपया। जी। 1000 रुपया मिले रहिस वो गाना से। अब हालांकि वो समय मोला, वो समय मैं बताऊँ कि वो समय 1000 भी मोर लिए ज़्यादा काबर रहिस हे, जी। मैं साइकिल में चलाऊँ। जी। साइकिल में चलइया आदमी ले 1000 एक दिन के मिल गे रहिस हे ओ गाना के। जी, जी। ओकर बाद तो मैं, जब वो गाना हिट हो गए तो ओकर बाद तो मैं अउ ज़्यादा ले लग गए रहे हूँ। जी। लेकिन 1000 भी मोला काबर अच्छा लग रहिस हे भैया, साइकिल चलइया आदमी ले 1000 मिलत हे, एक दिन गेंव नाचेंव, जी, जी। हालांकि वो 1 या 2 दिन में शूटिंग हो रहिस हे, जी। गेंव नाचेंव और शाम तक में मोला पैसा मिल गए। जी, तो उतना में भी संतुष्ट रहे हूँ कि चलो अच्छा पैसा मिल गए, जी। अतना भी बहुत होथे ऐसे करके। जी, बिल्कुल। वो दौर में 1000 मतलब एक प्रकार के 10,000 के बराबर रहिस, मान के चल सकथन। सर, हमन जैसे कि आप बताए कि लोरिक चंदा के बारे में, तो वो आगे फिर फिल्म के का होइस? का होइस, लोरिक चंदा बर ना, लोरिक चंदा जब बनाए लगेन, जी। तो धीरे-धीरे ना बजट ह बाढ़त गिस। जी। शुरू में 30 लाख, जी। फिर धीरे से 35 लाख, जी। करत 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 1 करोड़ चल दिस। जी। अउ 1 करोड़ के हिसाब से फिल्म बनाए के बाद ना ओकर रिकवरी छत्तीसगढ़ी में, जी। ओ समय ना बहुत कठिन रहिस। जी। तो जब बजट अतेक बढ़ गए ना, तो धीरे से का होइस, वो प्रोजेक्ट ला धीरे से पीछे कर दे गिस, बोले, "नहीं, एला बाद में बनाबो।" जी, और करत करत फिर शायद बनिस, नहीं बनिस, मोला आइडिया नहीं है, जी। काबर कि ओकर बाद तो मैं एल्बम में बिजी हो गए रहे हूँ। जी। नहीं, वो फिल्म शायद हमन ह नहीं देखेन, पर एक और लोरिक चंदा के नाम से जो गुलशन साहू है, वोला लेके शायद अभी 1-2 साल पहले, कोरोना के पहले आए रहिस हवय। हाँ, हाँ। संगवारी हो, हमन अब लोकेश सर से जानना चाहबो कि हमन ला तो बताइस हे कि एक एल्बम है जेन ला पहला है करके, लेकिन एकर अलावा भी सर के माइंड में है कि वो पहला वो गाना नहीं, दूसरा गाना रहिस हे। तो पहला गाना ला हमन जानना चाहबो कि पहला आखिर गाना कौन सा रहिस जेन में सबसे पहली वो एल्बम में दिखिस, वो मा रोल करिस सर? त एक्चुअल में का है, पहला एल्बम तो मोर का तैं जादू करे रहिस हे, जी। लेकिन वो एल्बम में ना मोर दो गाना रहिस हे। जी, जी। और पहला गाना शूटिंग होए रहिस हे, देखे न संगी बादर में चंदा ह लुका गे। जी, जी। बहुत बढ़िया गाना, मतलब सुने में बड़ा मजा आ जाथे। और ओकर गाना के शूटिंग होए रहिस हे शिवनाथ नदी, दुर्ग और राजनांदगांव के बीच में जो पुलिया है ना, जी। ते मेर होए रहिस हे। जी। और ओकरो भी मजेदार किस्सा हरे, जब मैं पहली बार शूटिंग करे गेंव, देखे न संगी बादर में चंदा ह लुका गे, जी। त वो जो गाना में ओकर हीरोइन जो रहिस ना, ते कई ठक गाना कर डरे रहिस। जी। अब मोर पहली गाना रहिस। जी। त जैसे न्यू कमर के रैगिंग होथे, जी, जी। मोरो रैगिंग होत रहा है। ठीक है, जी। शूटिंग करत हों, अब जी। देखे ना संगी बादर में ऐसे कि बैठ के सीन करना है, ऐसे कुछ करना है, जी, जी। तो मैं जैसे करे लगों, तहान डायरेक्टर तो बाद में डांटे, पहले हीरोइन डांट दे, हाँ। "अरे, तुमको करना नहीं आ रहा है, हाँ। डायरेक्टर इसको ऐसा बताया है।" हाँ। तहान मैं डायरेक्टर डहार देखों, "ऐसने तो बताए रहे इसका जी।" तो वहू देखे, "इसने बताया है, लेकिन अब हीरोइन डांटत हे, डांट खा ले," ऐसे कि। हीरोइन के सामने ताकत चलने वाला है। तो डांटे और मैं डांट खा लों। जी। ओकर बाद वो गाना ला देखे के बाद ना, एक्चुअल में प्रेम चंद्राकर जी है ना, वो का तैं जादू करे मोला नहीं देने वाला रहिस हे। जी, जी। वो दूसरा कोई हीरो ला, जी। बोल चुके रहिस कि ये गाना ला तोला करना है। जी, जी। लेकिन जब वो गाना ला देखिस मोर, देखे ना संगी बादर में चंदा ह लुका गे गाना ला देखिस एडिट करे के बाद, तो देखिस कि यार एकर काम बड़ा अच्छा है। जी। तब ओकर बाद ना वो गाना ला मोला दिस कि नहीं यार लोकेश, ये टाइटल सॉन्ग हरे, एला तैं कर ले ऐसे, जी, जी। त वो गाना फिर ऐसे मिलिस फिर ओकर बाद। जी। तो सर, वो गीत ला फिर से दर्शक मन बर गुनगुनाते, जोन देख तो संगी बादर में चंदा ह लुका गे। तो ये एक इंटरव्यू खत्म होत होत ले मैं सिंगर हो जाऊं दिखत। बिल्कुल सर, दर्शक मन के बहुत सारा डिमांड है, आप मन तो गीत तो गुनगुनाए लगही आप मन ला। आज आप ला परेशान कर सकत हन हमन। चलो भाई, आप मन, दर्शक मन परेशान नहीं करे, दर्शक मन प्यार करथे। नहीं, हमन आके आप ला परेशान कर सकत हन, दर्शक मन तो बिल्कुल ओकर मया दुलार बने हे। हाँ, गाना ल थोड़किन याद करे लगही। देखे न संगी बादर म चंदा ह लुका गे, तोर मोर मया देख वहू हा लजा गे। बस अतके याद है अभी। क्या बात, क्या बात। सर, आपसे अब जानना चाहबो, जब आप अब एल्बम में कुछ एक एल्बम करे ल धर ले, आप ला लगातार एल्बम मिलते गिस हे और आपके नाम हा जगह-जगह लोगन जाने ल धर लिस, आप एक स्टार के तौर पे अब उभर गए हो। तो जब स्टार के तौर पे उभरे हो, तो जाहिर से बात है, कतको झन ला वो चीज़ ह खटकथे, कतको झन ला हे लगथे। तो कैसे आप मन फेस करत रहे हो, और कैसे आप मन अगर जब जानत रहे हो कि नहीं, ये आदमी बढ़त हे, तो कई टांग खींचे वाला कुछ भी ऐसे होत रहिस, तो वो आप कैसे टाइप के मेंटेन करत रहे हो? अब देखो, एमे मेंटेन के कुछ नहीं है, सब जगह ऐसना होथे जी। कि कोई आगे बढ़त हे तो थोड़ा सा कर लो, पर ऊपर वाले के दया से अगर मैं ऐसे मानता हूँ कि मोला कोई बहुत ज़्यादा, ऐसे कोई बहुत ज़्यादा सामना करे नहीं पड़िस, या जी। मैं ये कहूँ कि मैं इतनी ध्यान नहीं देत रहे हूँ। जी, जी। कोई पीछे से खींचत भी रहिस होही तो खींच ले भाई, मोला कोई लेना देना नहीं है। जी। मोर किस्मत में, मोर मेहनत में जतना लिखे होही, जतना मैं मेहनत कर सकता हूँ, उतना आगे बढ़हूँ। जी। हाँ, ये है कि घर परिवार में सब झन खुश रहे। जी। मतलब जहाँ मैं जाऊँ, जी। वहाँ खुश रहे कि अरे लोकेश देवांगन मोर भांचा हरे, जी, मोर भतीजा हरे, मोर बेटा हरे, जी, जी। तो वहाँ खुशी, तो ओकर मन के खुशी ल देख के महूँ खुश रहूँ कि यार बढ़िया है। जी। तो जो टांग खींचत रहिस, जे खींचत हे, खींचन दो यार, हमर काम है आगे बढ़ना। और मैं थोड़ा आगे हूँ, तभे तो पीछे है, तभे तो मोर टांग खींचत। जी, जी। मोर ले आगे होतिस तो मैं ओकर खींचतेंव। बिल्कुल, बिल्कुल। खींचत हे, पीछे। सर, जब आप ला देखिस होही कोई दोस्त यार, जब आपके स्कूल के टाइम में रहिस हे, तो कोई आप मन ला फोन करिस हे और कुछ आप मन ला कहना चाहत रहिस हे, कहे है कोई? हाँ, सब झन खुश होए। गांव से जो आपके साथ में पढ़त रहिस हे, अब गांव में कैसे, एक छोटा सा किस्सा बताता हूँ, हालांकि गलत हरे किस्सा है, लेकिन एक छोटा सा किस्सा शेयर करता हूँ। जी। अब जैसे धमतरी के एक रिश्तेदार हमर यहाँ आइस। जी। अब मैं हा बहुत लंबा समय से, पहली तो हॉस्टल में रहे हूँ, जी। हॉस्टल से बाहर आया हूँ कॉलेज में, तो एक्टिंग करे चालू कर दे हूँ। जी। करते करत मैं कॉलेज में करत करत हीरो बन गया हूँ। जी। तो सालों से मैं हा गांव जाना बंद हो गया मोर। जी। तो गांव के रिश्तेदार मन से भी मोर का हो गया, थोड़ा सा दूरी बन गया ना, दूरी बन गया, हाँ। क्योंकि फिल्म लाइन में आ गए तो इतना बिजी हो जाथे कि आदमी हा गांव परिवार में थोड़ा सा नहीं जा पाए। जी। एक दिन ना गांव से एक झन रिश्तेदार आइस, जी। ठीक है, और आते ही, दूर के रिश्तेदार हरे, एकदम घनिष्ठ नो है, लेकिन हाँ थोड़ा दूर के, पर देखा जाए तो नज़दीके हरे। जी, जी। अब आते गेट में, वो दिन मैं घर में रहे हूँ, जी। गेट खटखटाथे, और गेट खोले ल गेंव मैं हा, तो पूछथे, "कैसे पहचानेस मोला?" महूँ थोड़ा देर देखेंव, यार, कौन आदमी हरे, पहचानेस कहाथे, अब कोई ऐसे कहाथे तो रिश्तेदार होही। हाँ। महूँ थोड़ा देर देखेंव, तो एक भांव ऐसे मार के बोलथे, "कैसे नहीं पहचानत हस?" तो मैं कहा, "का बोलते हो?" जी। मैं कहा, "अमिताभ बच्चन तो नो हस जी, जेला पहचानहूँ।" तो वो डांट के बोलथे, "तोर मामा के एदे हरों, ते नहीं पहचानत हस?" मैं कहता, "पाँव वाँव छुए भैया, गलती हो गई।" तो कई बार ऐसे होथे कि लोग बाग मन ला का लगथे कि भैया, हमन एकर रिश्तेदार हन तो ये हमन ला जरूर पहचाने। बिल्कुल। लेकिन का होथे, ओमन हमन ला ना रोज स्क्रीन में देखत हे। और हमन ओला ना सालों बाद देखत हन, तो कई बार उम्मीद का हो जाथे, "अरे यार, ये मोर बचपन के हरे, मोला पहचानत नहीं है।" आज भी ऐसे होथे, जी, जी। कि मन, "यार, मोर बचपन के हरे, पहचानत नहीं है।" अरे भाई, ते बचपन के बाद मोला ते टीवी में देखत रहेस। बिल्कुल। और मैं तोला सीधा बचपन के बाद आज देखत हूँ। देखत हूँ। त तोर और मोर जो, हाँ, मानसिक है, वो, जी, गैप हो गए है, गैप। याददाश्त में भी गैप हो गए है। जी, जी। लेकिन तोला लगत कि मैं पहचानत हूँ, मोला लगत कि मैं नहीं पहचान पात हूँ। तो ऐसे होवय, ओकर वजह से कई बार मैं हा एला गर्व से नहीं कहत हूँ, जी। शर्मिंदगी से कहत हूँ कि, जी, भाई, मोला कई बार शर्मिंदगी उठाए ल पड़े, थोड़ा सा, हाँ, कि मैं गलती से नहीं पहचान पात हूँ। जी, जी। लेकिन अब ये फिल्म लाइन के एक थोड़ा सा दुर्भाग्यपूर्ण पार्ट है, जी, कि हमन अपन काम में अतेक बिजी हो जाथन कि रिश्तेदार मन से या और दोस्त यार मन से ओतेक नहीं मिल पान, ये भी होथे। आप जब फिल्म करत रहे हो, एल्बम करत रहे हो, वो दौर में कौन कौन से ऐसे कलाकार है जेखर मन से आप मन के कॉन्टैक्ट्स रहा है या फिर उनकर मन से उठना बैठना या कहीं जाना है तो रहा है, या फिर कोई ऐसे कलाकार जेखर साथ में आप मन हमेशा काम करत रहे हो, ऐसे कोई कलाकार? मोर तो मैं बताऊं कि मोर सब झन जितना भी हीरो हीरोइन रहिस ना, सब झन के साथ अच्छा दोस्ती रहिस हे। जी। मतलब हीरो में अगर मैं कहूँ तो करण खान से बहुत अच्छा दोस्ती रहिस हे, जी। अनुज संग बहुत अच्छा दोस्ती रहिस हे, जी। ठीक है, प्रकाश अवस्थी संग अच्छा दोस्ती रहिस हे, जी। सब झन के साथ। हीरोइन में शोभिता के साथ बहुत अच्छा, मतलब एक, चूंकि एल्बम के पहली से हमन एक दूसरा ल जानत रहेन, जी, जी। तो ओकर साथ अच्छा दोस्ती रहिस हे, जी। ओकर साथ गाना भी बहुत करे हों। जी। शिखा चिदम्बरे के साथ भी बहुत सारा गाना करे हों, तो सब झन के साथ। और डायरेक्टर मन के साथ तो अउ ज़्यादा घनिष्ठता रहा है। जी। अब का है, कलाकार लालची होथे, हैं, को आर्टिस्ट तो काम नहीं देवय, जी, काम कौन देथे? डायरेक्टर, प्रोड्यूसर मन ह। जी, जी। तो एक ज़्यादा मोर दोस्ती ना प्रोड्यूसर डायरेक्टर मन साथ रहा है, जी, जी। काबर कि काम ओकरे से मिलना है। बिल्कुल, बिल्कुल। सर, हमन देखेन बहुत सारा एल्बम जो है ना, शोभिता मैम के साथ में आपके एल्बम अधिकतर आए है। तो उनकर साथ में बॉन्डिंग कैसे रहा है, का कुछ कहना है? जैसे कि आप मन बतात हो कि पहली से ओखर से दोस्ती रहिस हे, तो, हाँ, ऑन स्क्रीन में कैसे बॉन्डिंग रहा है? बॉन्डिंग बढ़िया है। जैसे अब पहली से हमारा थोड़ा जान पहचान रहिस हे, जी। कि पहली वहू थोड़ा सा मॉडलिंग वगैरह कुछ करे, जी। अब महू थिएटर वगैरह करों, जी। तो यहीं वहीं कहीं ना कहीं जाकर मुलाकात हो जाए। जी, जी। तो मुलाकात होइस, तो जैसे बताया ना कि मोर पहली दूरदर्शन के गाना भी ओकरे माध्यम से मिले रहिस हे। जी, जी। तो पहली से जान पहचान रहिस हे, और जब पहली से जान पहचान रहिथे, जी, जी। तो एक कंफर्ट लेवल ना अउ ज़्यादा अच्छा हो जाथे। जी, जी। अब जैसे पहली गाना करे रहे हों मैं, देखे ना संगी बादर में, जी, तो हीरोइन मोला डांटत रहा है, जी, जी। कि "ऐसे कर, ऐसे कर।" अब महू नवा डांट खात रहा हूँ, जी। लेकिन अब शोभिता का है, दोनों झन दोस्त हरन, जी। तो वो गलती करत हे तो मैं ओला ठीक करे के प्रयास कर दूँ, जी। और मोर से कोई गलती होए तो वो सुधारे के प्रयास कर दे। जी। और यही को आर्टिस्ट में ना सबसे अच्छा होथे। जी। कोई को आर्ट, हाँ, एक दूसरा ला समझना। और जब ये को आर्टिस्ट मन आपस में समझे ल चालू करथे ना, तो बहुत अच्छा से ना काम होथे। जी। तो मोर और शोभिता के बीच में भी काम ये नाम से अच्छा होइस कि हम एक दूसरा के कमी और खूबी ल समझ जान। जी। और दोनों झन मिलके अच्छा काम कर लेन। जी। सर, आप मन के फिल्म के ठन रहिस हे, दर्शक मन वैसे कई झन मन नहीं जानय, तो आपके जो फिल्म कौन कौन सा आए रहिस हे, सबले पहली फिल्म कौन सा रहिस हे, ओकर बारे में बताते हो? हाँ, अब फिर यहू है, जी, कि मोला पहली फिल्म मिले रहिस हे रघुबीर, जी। प्रेम चंद्राकर के साथ, जी। लेकिन पहली फिल्म के शूटिंग होइस कारी, जी। संजय बत्रा के साथ। जी, जी। तो क्या कि रघुबीर के प्री प्रोडक्शन में टाइम लगत रहिस हे कि अभी बनाएंगे, अभी बनाएंगे। अचानक कारी वाले मन आइस और कल से शूटिंग चालू करना है, जी। कलाकार कौन कौन हो सकते हैं, तो मैं मिले ल गया हूँ, बोलते नहीं, हाँ, इसको लूरू का रोल दे दो, कारी का जो देवर है, हाँ। एला दे दो, चलो, ऐसे करके। हाँ। तो शूटिंग पहली चालू हो गई कारी के, पर मिले रहिस मोला पहली रघुबीर। रघुबीर। और दोनों हा एक महीना के अंतराल में शूटिंग होइस हे। जी। सर, जैसे कि आप मन लगातार एल्बम करत रहे हो, एल्बम के बाद जब फिल्म में आए हो, तो फिल्म में भी समय भी देना रहिस हे, ओकर हिसाब से तैयारी भी बहुत कुछ करना रहिस हे, तो कैसे टाइप के आप फिर वहाँ पे आप मैनेजमेंट अपन बनाए हो? हाँ। और कैसे टाइप के तैयारी आगे सोचे हो ओकर बारे में? हाँ, का रहिथे, जैसे एल्बम होथे, जी। एल्बम में ना, आज मैं जैसे दिखत हूँ, वैसना मैं अगले दिन जाके शूटिंग करहूँ, कोई कुछ बोलना नहीं है। काबर? आज रोमांटिक गाना है, अरे जैसे दिखत हूँ वैसने रोमांटिक कर दूँ। जी, जी। कल सैड सॉन्ग है, वैसने कर दूँ, कल डांसिंग सॉन्ग है, वैसने कर दूँ। जी। लेकिन फिल्म में का होय, एक ना लुक ला अपनाए ल पड़े। जी। कि जैसे कारी में ना मोर छोटे छोटे बाल है, जी। ठीक है, छोटे छोटे बाल है, अउ मतलब अलग लुक है ओमे। आप मन कारी पिक्चर देखे हो तो ओमे जी। एकदम अलग लुक है। फिर रघुबीर में थोड़ा सा एक अच्छा माचो लुक जेला बोलथे ना, अच्छा फाइटिंग वाला, जी, जी। तो ओमे फिर हेल्थ ठीक करो, ओमे जाके बाल वाल ला थोड़ा सा बढ़ाए हूँ, कारी में कम कर ले रहे हूँ। जी। तो ओमे ना जब जब ऐसे ट्रांसफॉर्मेशन होए ना, तो थोड़ा सा अपन लिए समय निकाले ल पड़े जी। कि कैरेक्टर प्रिपेयर कर लेत हूँ। जी। का अचानक आज एल्बम शूटिंग करत हूँ, कल पिक्चर में जाहूँ तो ओतेक मजा नहीं आही। जी, जी। तो थोड़ा सा समय निकाले ल पड़े, ओकर वजह से एल्बम तो छूटे, लेकिन फिल्म में काम करे में फिर मजा आ जाए कि हाँ, एक कैरेक्टर ला अच्छा से लेके चले हूँ ऐसे करके। मतलब कैरेक्टर ला जिए बर ओखर हिसाब से तैयारी करे, और सर ह शुरू से ही मेहनत के लिए हमेशा से ओखर एक प्लान रहा है कि मेहनत करना है तो ओखर फल और रिजल्ट एकदम परफेक्ट आही। फिर एक पिक्चर करे रहे हूँ जागो रे, जे आज तक रिलीज भी नहीं होए है, ठीक है। सर, रोकना चाहत हूँ। सर, फिल्म के नाम बताते आप मन, और कौन कौन सा फिल्म करे? तो पहली फिल्म रहिस मोर कारी। जी। फिर ओकर बाद मिलिस मोला रघुबीर। जी। ओकर बाद दो, तीन, चार, पाँच पिक्चर अउ करे हूँ, जेमे से मोर पर्सनली फेवरेट रहिस हे मितान 420। जी, जी। मितान 420, मतलब ओमे करण खान बेचारा एकदम सीधा साधा दोस्त, अउ मैं हा चालू दोस्त। जी, जी। ठीक है, जैसे दुनिया में होथे, ठीक है। हाँ, जैसे फिल्म के टाइटल है। हाँ, मितान 420, तो मैं लोग बाग बर लूटे के धंधा चालू करे रहे हूँ मैं। जी। तो ऐसे टाइप के रहिस हे। जी। फिर मोर दुलरवा भी होइस। जी। एक दर्शक हमन ला कमेंट्स करे हवय ये फिल्म के बारे में कि वो शायद ओला पता है कि ये फिल्म के शूट होए रहिस हे या फिर कोई भी जानकारी। हाँ। तो बोलत रहिस कि ये फिल्म कब आही, का है करके कोई क्वेश्चन करे, का कहना है? अब जागो रे भाई, मैं इतना बोल सकता हूँ कि जब ये जागो रे फिल्म शूट होए रहिस हे, जी। मोर फिल्म में करके नहीं कहात हों, लेकिन ओ समय के सबसे बेस्ट फिल्म शूटिंग होए रहिस हे, जी। ओ समय के। जी। लेकिन अब हर चीज में अपन किस्मत जुड़े हुए होथे और ओकर अपन हर चीज अपन भाग्य लेके आथे। जी। ओकर भाग्य में रहिस रिलीज नहीं होना, जी। तो नहीं होए है। हाँ, ओकर बाद एक मोर दुलरवा फिल्म करे हूँ, जे उड़िया में भी बने रहिस हे, हमन दो लैंग्वेज में शूट करे रहेन। जी। मतलब छत्तीसगढ़ी में भी और उड़िया में भी। जी। और ओकर उड़िया में बहुत अच्छा रिस्पॉन्स मिले रहिस हे। जी। लेकिन ओकर बाद ऐसे होइस कि मैं उड़ीसा में तो नहीं गया हूँ, लेकिन हाँ, उड़ीसा से बहुत सारा एल्बम वगैरह करे हूँ, उड़ीसा में भी जाके बहुत सारा काम करे हूँ, ऐसे भी बहुत सारा होए रहिस हे। मतलब उड़िया सॉन्ग में भी सर दिखी आप मन ला, वो एल्बम भी हवय। और कई ठन ऐसे पिक्चर है जिन, जैसे रघुवीर फिल्म है, कारी फिल्म है, ये मन सब यूट्यूब में है, आप मन सर्च कर सकत हो लोकेश देवांगन सीजी फिल्म करके, तो आप मन ला एल्बम और फिल्म सबो चीज़ मिलही। सर अभी एक ऐसे कंपनी में जुड़े हैं जिन ह ओखर जीवन ला परिवर्तन कर दे, ये सारा चीज़ अभी आगे हमन बात करबो। अभी आप मन देख सकत हो छोटे छोटे बाल है, एकर पहली जो रहिस हे जिन हिसाब से लंबा लंबा बाल रहिस हे, वो तैयारी करे, एक फिल्म बर तैयारी करे रहिस हे और का कुछ ओखर पीछे कहानी है। कई झन दर्शक मन बोलत रहिस कि ओखर बाल हमन ला बहुत पसंद है और बाल ला काबर कटवा दे हे, अभी थोड़ा अलग ही अंदाज में दिखथे। तो सर से ही जानना चाहबो कि आखिर वो राज का रहिस हे जेकर वजह से वो बाल ला बड़े करे रहिस हे और ओखर बर कतना दिन से तैयारी करत रहिस हे, वो सारा चीज ला भी जानबो हमन। सर, आप मन बताओ बाल के बारे में। मतलब चुंदी, लंबा लंबा चुंदी के राज। का है, आजकल मोर बाल ह इतना छोटे हो गए ना, जी। अउ दाढ़ी वाढ़ी सब गायब हो गए है। जी। अब दाढ़ी आप मन रख ले हो, ठीक है। जी। तो अब मोला कोई पहचाने भी नहीं। जी, जी। अब मैं रास्ता में निकल भी जाथों ना, जी। कोई जे छत्तीसगढ़ी फिल्म के बहुत दीवाना होही और शायद मोर बहुत गाना देखे होही, जी, मोर फिल्म भी देखे होही ना, जी। ओकर बगल से भी गुजरथों तब मोला नहीं पहचाने। जी। पर ये बाल के ना बड़ा एक राज है, ये है जी। कि मैं जैसे आप मन ला बता रहे हों ना कि लोरिक चंदा फिल्म के मोला ऑफर आए रहिस हे जी, जी। दीपक चंद्राकर जी के माध्यम से। जी। तो लोरिक चंदा का रहिस हे, एक गांव के जो गाय बकरी चरैया जो चरवाहा रहिस ना, जी, जी। ओकर कहानी रहिस हे। जी। तो ओकर लिए जो राम हृदय तिवारी सर जो हैं और दीपक चंद्राकर जी के, ओकर मन के कॉन्सेप्ट रहिस कि चरवाहा कैसे होही, छोटे छोटे बाल और चिकना त नहीं होही, नहीं हो सकता। कैसे होही, बड़े बड़े बाल होही, दाढ़ी होही, और कहीं जाके बैठ के बांसुरी बजात हे, ऐसे टाइप के ओकर मन के विजुअलाइजेशन रहिस कि ऐसे कल्पना रहिस कि ऐसे होना चाहिए। जी। त ओ मन किहिस कि भैया तोला बॉडी बनाना है, जी। तोला डांस सीखना है, जी। तोला बाल बढ़ाना है, बॉडी, सब बॉडी वॉडी से लेकर तलवार, घुड़सवारी सब। जी। तो वही समय से मैं ह बाल बढ़ाए चालू करे हूँ। जी। और जबकि मैं रियल बताऊँ, मोला बाल ज़्यादा बढ़े ना, मोला ज़्यादा पसंद नहीं आए। जी। मोर घर वाले मन गाली बके, "ये का बाल ला बढ़ा के घूमथस?" आज चलन आ गे हे बाल बढ़ाए के। जी, जी। लेकिन जे समय मैं बाल बढ़ा के घूमत रहेंव ना, ओ समय चलन नहीं रहिस। जी। त मोर घर वाले मन ना जरा भी पसंद नहीं करे कि का बाल ला बढ़ा के घूमत हस ऐसे करके। लेकिन अब किस्मत या बोलथे कि यही बाल के वजह से मोला पहचाने लग गए। बिल्कुल, बिल्कुल। मतलब ऐसे कई डायरेक्टर मन कहा है कि जब मैं बाल कटवा देंव ना, "अरे लोकेश देवांगन का अगर बाल ही नहीं है तो लोकेश देवांगन है ही नहीं।" है ही कहाँ है? तो भाई तू बाल के साथ रहा कर, बड़े बड़े बाल के साथ। जी, जी। तो पर परिवर्तन नियम है, तो अब बाल नहीं है, उतना बड़े बड़े बाल नहीं है। जी, जी। तो संगवारी हो, आप मन बाल के दीवाना रहे, अभी हमन सर ला तो बाल वापस अभी नहीं मंगवा सकत हन, पर देखो अगर नया कोई फिल्म में आत हे सर ह, तो फिर बिल्कुल वो बाल के साथ में आ सकथे। सर, कोई फिल्म आपके आवत का? कई झन दर्शक मन के क्वेश्चन है कि आप वापसी कब करत हे और फिर से कोई एल्बम या फिल्म में आवत का ऐसे? नहीं, देखो, अभी फिल्म के तो ना बड़ अकन ऑफर आइस, और एल्बम के तो आते ही रहिथे, जी। है ना? लेकिन अभी का हो जाथे कि हर आदमी के ना अपन अपन काम होथे, और अभी जे काम में मैं भिड़ गया हूँ ना, जी। ते काम की वजह से मैं फिल्म के ऑफर ला एक्सेप्ट नहीं कर पात रहे हूँ। जी। हाँ, अब कोई अच्छा आही तो देखथन, है ना? जी, जी। तो संगवारी हो, फिर से हमन नया क्वेश्चन लेथन, ओकर पहली थोड़ा सा ब्रेक लेथन, आप मन देखो सीजी नरेश।